राम राम, राम राम। एक पोरो रविवार आवे नी, रविवार मतलब हुरजवार। पोरो हुरजवार आवे, इनो कोई कारण हुवे, कोई नी आवे। पोरो रविवार आवे जणो उनो कोई भोजन में अलूणो खाणो चाहिए। अलूणो खा भोजन, भोजन अलूणो करणो चाहिए। सिर में तेल नहीं लगाणो, हाबू नहीं लगाणो, इनो एक मांस मछली एड़ो धर्म अलग रहणो, इनो एक कारण है। यो के, एक कहानी हुणाऊं तो हुणता रहिजो। एक हाउकार हो, हाउकार कोई औलाद भी ही को। देखो, हाउकार कोई हो के औलाद नी हुवे जणो ऊपर के आधो होया करे भाई, वो घड़ो कहतो नी के आधो है नी, दिल ही आधो होया करे। आधो घड़ो हबलकिया करे, वो दिल ही आधो होया करे भाई, यार, हेन सी अलूणी होया करे। जणो इनो कहावत कोई होयो कि इनो कोई कारण होए, कोई नी होए, पोरे रविवार हूँ हरू करनी। उन दिन अलूणो खाणो, हाबू नी लगाणो, सिर नी धोणो, इनो नेम राखणो, हरू करनी। चिड़िया ने चुगो देणो है, पोरे रविवार हूँ हरू करनी। इयो कन का एक हाउकार हो, जको वो हाउकार उठते ही चिड़िया ने चुगो देने गयो। चुगो देने गयो, जड़े भाई कोई किसान हो, वो खेती करने जावे। हमें देखियो के अरे आज तो मने के हुगन हकरा होया ही कोनी। के कीकर? तो के इने तो के औलाद कोई नी, बांझियो मने हमें ढब्यो। का उन किसान रे मन में, उन हाउकार रे मन में एड़ी विचार रची, ए भगवान, तुम देखो तो खरी, भगवान मने एक लड़की दिखा दे नी, तो ही मारी किसी आस पूजे, काणी दो, भले कोसरी दो, पण एक लड़की दे तो ही मारी आस पूरी हो जाए। यो कर पासो आपरो, वो सुगो लेने जो पासो घिरे आयो। घिरे आयो, तो उन लुगाई पूछ्यो उन हाउकार ने, आज इतना मोळा क्यों, मुंडो उतरड़ो क्यों? आज तो के किसान जावे हो हल खणने, हूँ हमें सुगो देने जावे हो। वो किसान उठूं पासो वळ गयो के बांझिये रो मुंडो कोनी देखे। ए हुरज भगवान, रोणा दे, मने एक कन्या ही दे, मारी आस पूरी हुवे, नितर मारी मिंचा अधूरी है, पूरी है कोनी। इयो कन का भाई बीजो दिन हुयो, रोणा दे धके, हुरज भगवान धके अर्ज कीनी। का रोणा दे कह्यो भाई हुरज भगवान धके, रोणा दे हुरज भगवान दो ही आपस में मिलन, हाउकार ने कह्यो, भाई थारे कर्म में लिखोड़ो तो है कोनी, पण एक कन्या दे हूँ, थारे 12 बरस हूँ एक कन्या जलम। बिनो नाम कोई राखणो, कि हुणता रहिजो, नायना। नायना बिनो नाम रखणो, एड़ी कन्या जलमी, बा हासी जणो उने मुंडे में हीरा न पन्ना न एड़ा जड़े। जो 12 बरस होई तो बांझ तो भाग के। यो कन भाई 12 बरस होया न उने कन्या जलमी, बा हसती हीरा मोती। मुंडे में झाग ढुलता हीरा पन्ना रा ढेर ढेर हो जाए। का बापड़ो बो हाउकार बिने बापड़े रे के किलो कोई दिल भरी जो। बापड़ी कन्या तो होई, बांझ तो देख भागी। यो कर बापड़ी कन्या मोटी होई। किस हाउकार मन में विचार आयो के ऊपर कन्या तो मोटी होगी। हाँ, तो एड़ो एक होसो गरीब घर, लड़की रे होसो जको ऊपर घर जमाई रे एड़ो होसो। वो देश फिरियो, विदेश फिरियो, गरीब हूँ गरीब घर हो जको बिने जोयो। जोयो न का भाई बिने लड़के ने परणाई, उठे राखण ढूका न का बावण मारे तो नेम बो उन बेटी रो मुंडो देखण। तो वो दिन उगते ही जाती जको बेटी रे मुंडे माथे हाथ फेरती न का बेटी हंसती। का हीरा मोती बे झड़ता न मां ले बोर बार लेती। यो का भाई वो हमें के ऊपर धन भाई जो घणो हो गयो, हीरा पन्ना घणा ही हो गया, छोटा मोटा ऊपर खोलड़ा तो बढ़िया खोलड़ा बन गया, बेटी ऊपर जलमे हूँ नी ढोगी जको हमें वहाँ पे एक बेटी रो कई तो कर दी, ब्याव रसायो। का भाई ब्याव रसायो, ब्याव कियो, तो मारे तो वो हागे ही नेम, नेम जको बेटी रे मुंडे माथे हाथ फेरणो, बे हीरा मोती लेणा। का एक दिन बेटी जमाई हुता रहता न भाई, जमाई कह्यो, थारी माँ अठे कोई काम आवे? तो के मारे मारे तो नेम है के हीरा मोती मुंडो देखणो, मुंडा देख हीरा मोती लेणो। तो के आई तो आई है, न काले थारी माँ नी आवेला। तो वो माँ तो पाली रही कोनी के मारे एक बेटी है न मने कुण पाले के? इयो कन दूजो दिन जवाई ने ठा पड़्यो, जवाई बे हंसी हंसी न का हीरा मोती लिया। लिया न का माँ आई न माँ ने बे हीरा मोती लदाई। बात कोई का माँ ने क्रोध आयो। माँ क्रोध ही आयो भाई, री आई मार, मारे पाप फूटिया करे। दूजो दिन बेगी तक गी, कि नहीं, हेने हम जने गुला परो, जवाई रो माथो अलग कर, बिन कोई पाड़ोसी हो ने बुला परो, वो जवाई रो माथो अलग करायो, अलग करार बिन माथो अलग करन हऊ ने दिखाड़। हऊ ने दियो, बा बेटी उठी ने, कोई बात कोई नी हुई। के हाँ, केड़ी बात हुई के? एक तो मारे घर में घर जवाई रया, माँ मारो हवा खो लियो के, मैं कोई करूँ? का भाई जेड़े रोणा दिन हुरज भगवान बाबे रो होयो, भिक्षा मांगने आया। के अलेख नरेंद्र, इयो कन बो बाबो आयो भाई, कुण आयो भिक्षा मांगने। अब बाई कह्यो, हुरज भगवान रणा दे, मारे तो हवा गिनी मारी माँ हो खो लीनो, मारे तो मारी माँ रे 12 परों पेट मड़ियो, मारी माँ रे एड़ो मन में पाप फूटो, देखो मारी माँ धन रे वास्ते मारे धणी ने खत्म कर दी। इयो कन का रोणा देखो तो खरी के भाई, माँ ने इतो के धन रो लोभ हो, आपरे जवाई ने मार खत्म कर दियो, हमें कोई करो? का भाई बो रोणा दे इयो कियो जको कलश रो ने गांव रो सोटो दियो, सोटो दियो अन का बनो धणी बो सिर हो जको बनो चिपियो अन का आल मोड़ बैठो हो, ए भगवान महाराज, एड़ी कोई नींद आई के मने। नींद केड़ी, थारी हऊ ही था धन रे वास्ते के, हीरा मोती वास्ते के थारो सिर काट दीनो। इयो कर परो उन अमृत रो सोटो नोकियो रोणा दे हुरज भगवान, सोटो नोकियो बो आल मोड़ बैठो होयो। का उन कह्यो, बेटी ने कहे, भाई, हमें आपे अठे नी रो। कुण केन किनी बात, अब आपरी माँ धन रे वास्ते मारो सिर काट दीनो। इयो कन बेटी जवाई दो अठे रवानी, मैं मारे घिरे जाऊं, अठे को आज रो को काल। इयो कन आपरे जवाई आपरे घिरे जान ढूक गयो, ठाट बाट हो गयो। ए भगवान महाराज बाप जी, उन हाउकार ने तूता एड़ा हेंगो ने तूटजो, उन बेटी री माँ ने तूता एड़ा किने मत तूटजो।